बूढ़ियों के बोल 1 महीना रह के आवेला। अरे ई के कौन आवाज आवता? ई तो बिलैया के आवाज हो। आइल बड़ी का तहर माई? अरे मम्मी जी वो टीवी नु चलता उहे रउआ सुना गइल हुई। मम्मी के आवाज ना हो। ओ लेकिन लागल हो कि बिलैया के आवाज हो। मम्मी जी अभी मत आई, यहाँ पूरा डेंगू फैलल बा। अभी यहाँ रहे में खतरा बा, तो कुछ दिन गाँव में रही। बाप रे बाप, डेंगू तो बड़ा खतरनाक बीमारी होला, ये हम सुनले बानी। हाँ बहुत खतरनाक बीमारी बाई। ठीक बा कनिया, अब हम कुछ दिन बादे आएम। तू लोग अपन ख्याल रखिए ठीक से। ठीक बा मम्मी जी, रउआ चिंता मत करी, यहाँ सब ठीक बा। ठीक बा, खुश रहो। बाप रे बाप, हमार पतोह कितना अच्छा बिया, हमरा के डेंगू से बचा देलक, ना तो वहाँ तो हमरा डेंगुए हो जाइत। बाप रे बाप, इतनो खराब कोई होला? वो मंथरा बारी। मम्मी उतनो खराब नहीं खी। खराब कैसे नहीं की? हमरा के तो फूटलो आँख देखल ना चाहेली। आ जाइला यहाँ तुमका की बेचैनी ध लेवेला, आ दिन भर तोरा के खटवावत रहेली। ऐसा औरत होखेले? सब राक्षसनी के गुण बा उनका में। हाँ ये बात तो बा। तबे नु 1 महीना ला झूठ बोल के रुकवा देनी। मतलब तू लोग दोनों माई बेटी मिल के हमारा माई के बुराई बतिया करू लोग। हाँ तो वैसन बारी तो बतियान से ना। हाँ आ तू लोग दोनों माई बेटी बहुत बढ़िया बारू कि हमरा चाय बना के पड़ता है। ए दामाद जी, हमार बेटी से ऐसे मत बोली। हमरो बेटी के ना रहुआ के कहता नहीं। सुनी हमरा माई के नु बोल तो मत होखेम। बोल तो मत होके अभी माई भी फोन करता नहीं। आ तारा लोग दोनों आदमी के सच्चाई बताए माई के। हम माई के बुलाओ तनी, इनकर तो बोरिया बिस्तरा बनाई, बेटी के सिखाओ तनी, सास के खिला। हाँ हमो देखता नहीं कि कैसे हमार माई जाती है। ठीक बा, माई के आवे दो तो पता लगिए जाए। हाँ हमो देखते बनी। ठीक बा, हम देखिए ला तू। ए बेटी तू डर मत, तोर माई तोरा पीठ पे खड़ा दिया। ए बाबूनी, तो सास आई तो हमरा के घरे से निकाल दीही। ओकरे नु घरवा बा, हमरा जाए के मन नहीं करत। हम सोच लाई रही कि 1 महीना रहम। ऐसे कैसे निकाल दी हन? तू हमरा पर भरोसा रखा ना। जैसे जैसे तारा के बतैले बनी नु वैसे ही बीमारी की एक्टिंग करी हो कि उ लोग के कोनो शौक ना होखी। शक? ऐसन कछान काछम नु कि उ लोग के यकीन हो जाई कि हमरा सच में बीमारी भइल बा। एकदम वैसे ही करे के बा। लागत आ माई आ गए, अब लोग इनके पता चली। आओ माँ। प्रणाम। खुश रहो, खुश रहो। प्रणाम मम्मी जी। खुश रहो। प्रणाम समधिनी जी। अच्छा